यार हो लागत सोया के धइले बाटे भूत बड़ी यार हो। कौन आदमी है अपने के हई बोली? हम जरूर बता भाई रे हम नाम ना बता रे का है नहीं क्या बुझा बताओ के हई रे बोल पे कि ना हई पाछा देखा फाटा देखा बोलस केहू सटे नहीं जारी कुछ ना बुझाला दादा अब का हम करी बोलस केहू सटे नहीं जारी कुछ ना बुझाला दादा अब का हम करी तोहरे हाथे इनकर सुधार हो तुम्हारे हाथे होई ये मैया इनकर सुधार हो लागो तो सोया के धइले बाटे भूत बड़ी यार हो लागो तो सोया के धइले बाटे भूत बड़ी यार हो। ना छोड़ दे। अच्छा ये बताओ तोरा का चाहिए हम सब दे लेकिन तू छोड़ दे तू छोड़ दे ना मन तू तार व्यवस्था करी मारी चाके धुकुन चाहे कतनो तपाई पीठिया पनी मुख छरटा कतनो बजाई मारी चाके धुकुन चाहे कतनो तपाई पीठिया पनी मुख छरटा कतनो बजाई झरी झरी जाला सारा पतैया निकले ना बाकार हो निकले ना बाकार हो झरी झरी जाला सारा पतैया निकले ना बाकार हो लागत सोया के धइले बाटे भूत बड़ी यार हो लागत सोया के धइले बाटे भूत बड़ी यार हो। आजा बोल तोरा का चाहिए हमार भाड़ा तोरा से ना दिया रे का हो कि ना दिया ये भोल घरारी का पता थोड़ा तरह का दे दे बोल का चाहिए हमरा के एक घड़ी तारी है एगो फांसी दे दे हम छोड़ देबे एकरा के छोड़ देबे हां छोड़ देबे ना छोड़ दे तब ये कब परेशान ना रुकबे ना अब कहियो ना करे रे दादा अमित नंद किशोर करस कतनो ओझाई चारों ओर से थाकल आईनी तोहरे भीरी माई अमित नंद किशोर करस कतनो ओझाई चारों ओर से थाकल आईनी तोहरे भीरी माई गावेल कतनो बचरा जोगेश बेद भी उचार हो बेद भी उचार हो गावेल कतनो बचरा जोगेश बेद भी उचार हो लागत सोया के धइले बाटे भूत बड़ी यार हो लागत सोया के धइले बाटे भूत बड़ी यार हो बेरा पे रही रही घेरे चढ़ैया होखे ना सुधार होखे ना सुधार हो बेरा पे रही रही घेरे चढ़ैया होखे ना सुधार हो लागत सोया के धइले बाटे भूत बड़ी यार हो लागत सोया के धइले बाटे भूत बड़ी यार हो लागत सोया के धइले बाटे भूत बड़ी यार हो।